गतकाली लगाण वर्षा मालकांगिर सहर विभिन्न दोकान मानकरे वर्षा जल पशिबा सहित नानारी समस्या देखा लगाण वर्षा 326 जातीय राजपथ रही विभिन्न स्थान पोलगुड़िक 3 फुट 4 फुट उच्चतार पानी जाऊला फल रास्तार उभय पार्श्व मानकरे बहु जानवाहन अटकी रही। आज लगाण वर्षा रास्तार अटकी रही ट्रक ड्राइवर एवं बस यात्री को प्रशासन तरफ सुखिला खाद्य बंटन कराई। जिलापाल सोमेश कुमार उपाध्याय निर्देशक्रमे कालीपेड़ा बीओ पोटेर एवं कांगुरकोंडा पोलो उभय पार्श्व अटकी रही ट्रक ड्राइवर एवं बस यात्री को सुखिला खाद्य एवं पानी बंटन करछन्ती। पोलो उपरे विपद संकुल भाव में जलपतन वृद्धि पाइबा फल रास्ता उपरे प्राय 60 गोटी ट्रक एवं 7 गोटी हैदराबाद को यातायात करुवा बस गुड़िक काली राति 12टा ठारू लगाण वर्षा जोगु अटकी होइतिला। पोलोर जलस्तर कमिबा परे समस्त ट्रक एवं बस को आज दिन 12टा परे छड़ा जाइछि। लगाण वर्षा निमंते जनसाधारण सहायता निमंते जिलापाल निर्देशक्रमे जिला प्रशासन पक्षरु समस्त पूर्व प्रस्तुति करा जाइतिला। रेड अलर्ट को दृष्टि रखी जिलापाल समस्त अधिकारी को हेडक्वार्टर न छाड़ा निर्देश देइछन्ति। सेहिपरि समस्त क्षेत्र अधिकारी को सजग रहिबा को कहाଯାଇଛି। समस्त प्रकार संभाव्य परिस्थितिर मुकाबिला करिया पई बीडीओ मानकु ग्राम पंचायत समस्त कर्मचारी सहित जोगाजोग रहिबा को जिलापाल निर्देश देइछन्ति। एहा व्यतीत तहसीलदार मानकु आरआई मानक माध्यम घर भंगा क्षयक्षति रिपोर्ट आकलन करी तुरंत पॉलिथिन प्रदान करने को निर्देश देइछन्ति। जिला प्राणी संपद अधिकारी एवं जिला कृषि अधिकारी को मध्य अनुरूप भाव में गो संपद एवं शस्य क्षयक्षति रिपोर्ट प्रदान करने को कहा।